আমি কামনা করি আমার প্রভুর কাছে, আমার রাধা মায়ের কাছে, আমার শ্রীকৃষ্ণের কাছে, স্বয়ং হরির কাছে, যে তাদের সন্তানদের সবাইকে তার ভালো রাখুক। আমি আপনাদের রাধার রানীর নাম শোনাতে চাই, যার জন্য এই ভিডিও করা। তবে শুরু করি। राधे राधे बोल शाम आएंगे, राधे राधे बोल शाम आएंगे, राधे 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 बोल शाम आएंगे, राधे राधे बोल शाम आएंगे, राधे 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 बोल, राधे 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 बोल शाम आएंगे, राधे राधे बोल हरि हरि बोली हरि आएंगे, राधे राधे बोल हरि आएंगे, राधे राधे बोल श्याम आएंगे, राधे राधे बोल राम आएंगे, राधे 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 बोल श्याम आएंगे, राधे राधे बोल श्याम आएंगे, राधे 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 बोल श्याम आएंगे, राधे राधे बोल श्याम आएंगे, राधे राधे बोल, राधे राधे बोल, राधे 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 बोल श्याम आएंगे, राधे राधे बोल श्याम आएंगे, आएंगे श्याम आएंगे, राधे राधे बोल श्याम आएंगे। राधे राधे हरि हरि कृष्ण कृष्ण, राधे राधे हरि हरि कृष्ण कृष्ण। আমার এই নামটি যদি আপনাদের ভালো লেগে থাকে তবে সবাই রাধে রাধে বলুন আর আমাকে ভালোবাসুন।